ओके हाणे यूनिट 4 में ही पाण वटि जेको टॉपिक आहे उहो आहे कंपाउंड पर्सनल प्रोनाउन। ठीकु आहे, हिन खे पाण पढ़ूं त ही छा आहे, हिन जो कहिड़ो फंक्शन आहे। व्हेन सेल्फ इज एडेड टू माई, यूअर, हिम, हर, इट एंड सेल्व्स टू अवर, यूअर, देम। जॾहिं पाण सेल्फ एड करियूं था छा में, माए में, माना माई सेल्फ करियूं, यूअर में यूअर सेल्फ करियूं, हिम माए हिम सेल्फ, हर सेल्फ, इट सेल्फ, ऐं सेल्व्स एड करियूं था छा में, अवर, ourselves, yourselves, themselves, we get what are called compound personal pronoun। त जेकी शइ असांखे मिले थी पोइ उनखे पाण छा था चऊं, कंपाउंड पर्सनल प्रोनाउन। कंपाउंड माना गॾियल मुरकब, पर्सनल माना ज़ाती, प्रोनाउंस माना ज़मीर, ज़मीर शख्सी या ज़मीर ज़ाती जेके पाण चऊं था, जेके शख्सनि जे लाइ पर्सन्स जे लाइ इस्तेमालु थियनि था। There are two types of the compound personal pronouns। ऐं वरी कंपाउंड पर्सनल प्रोनाउंस जा घणा क़िस्म आहिनि, ॿ, टू टाइप्स आहिनि। सच जीअं रिफ्लेक्सिव, हिकिड़ो रिफ्लेक्सिव जेके पाण चऊं था, एंड एम्फेटिक आर इंटेंसिव, ऐं ॿिए खे पाण एम्फेटिक चऊं था या इंटेंसिव चऊं था, ज़मीर ताक़ीदी जेके पाण चऊं था। हिते जेको पाण वटि टॉपिक आहे उहो एम्फेटिक प्रोनाउंस वारो आहे, ज़मीर ताक़ीदी वारो आहे। ॾिसूं में छा थो चए, व्हेन द प्रोनाउंस आर यूज्ड इन सेंटेंसेस आफ्टर सब्जेक्ट आर आफ्टर ऑब्जेक्ट। जॾहिं प्रोनाउंस यूज़ था थियनि छा किथे जुमिले में, सब्जेक्ट खां पुठियां या ऑब्जेक्ट खां पुठियां, आर कॉल्ड एम्फेटिक प्रोनाउंस। त उन्हनि खे पाण छा था चऊं, एम्फेटिक प्रोनाउंस। मिसाल कहिड़ा पियो ॾे, आई विल डू इट माई सेल्फ, आउं इहो पंहिंजो पाण कंदमि, किथे यूज़ थियो आहे, ऑब्जेक्ट जे पोयां यूज़ थियो आहे। ठीकु आहे, आई माई सेल्फ सा हिम डू इट, मूं पंहिंजो पाण हुनखे ॾिठो ईअं कंदे, हिते किथे यूज़ थियो आहे, सब्जेक्ट जे पोयां। यू यूअर सेल्फ कैन बेस्ट एक्सप्लेन, तूं पंहिंजो पाण ई हिनखे बहितर नमूने वाज़े करे सघें थो, बयानु करे सघें थो। हाणे वरी नोट करो पियो, इट विल बी सीन that here compound personal pronouns are used for the sake of emphasize and are therefore called emphatic pronouns। उन्हनि खे पाण emphatic pronouns जे करे कंदासीं, emphasize वाकई ज़ोर पिया ॾियनि। ठीकु आहे, note a sentence that has subject, verb and object and compound pronoun is thought as emphatic pronoun। जंहिं जुमिले में छा हुजे, सब्जेक्ट हुजे, वर्ब हुजे, ऑब्जेक्ट हुजे ऐं कंपाउंड प्रोनाउन हुजे, उनखे पाण छा चवंदासीं, एम्फेटिक प्रोनाउन चवंदासीं। माना उनमें जो कोई प्रोनाउन यूज़ थियो उनखे पाण चवंदासीं इहो एज़ एम्फेटिक प्रोनाउन, ज़मीर ताक़ीदी जे तौर ते इस्तेमालु थियल आहे। हिन में एक्सरसाइज पाण खे ॾिनल आहे, एक्सरसाइज नंबर 1 आहे, उनमें ॾिसूं छा थो चवे, वर्क इन ग्रुप्स एंड फिल इन द ब्लैंक्स विथ एम्फेटिक प्रोनाउन्स। पाण खे ग्रुप्स में वेहणो आहे ऐं तव्हांखे ब्लैंक्स जेके मिलनि इहे फिल करणु एम्फेटिक प्रोनाउन्स आहे, मुंहं में फिल करे छॾियनि ऐं बोल्ड बि करे छॾियनि ताकी तव्हांखे सम्झ में अची वञनि। नंबर 1 आहे, वी इंजॉयड, तव्हांजे बुक में बि हेल्को हूंदा, डैश एट द पार्टी, वी इंजॉयड अवर सेल्फ थींदो। ठीकु आहे, ओके, मथे पाण खे ॿुधाए पायो त किथे पाण जेको आहे सो सेल्फ रहंदासीं, किथे सेल्फ रहंदासीं। क्लियर आहे, वरी हिन खे पाण ॾिसूं नंबर 2 खे, शाहिद किल द स्नेक, हिते छा ईंदो, हिमसेल्फ। शाहिद किल द स्नेक हिमसेल्फ, माना हिन पंहिंजो शायदि पंहिंजो पाण नांग मारियो। वी शुड लव अवर सेल्फ, असांखे हिक ॿिए सां मोहबत करणु घुरिजे, पंहिंजे पाण सां मोहबत करणु घुरिजे। He himself told me this, हिन मूंखे पंहिंजो पाण ॿुधायो, he himself told me this। She wrote the short story herself, हुन या मुख़्तसर कहाणी पंहिंजो पाण लिखी। The children caught the big snakes themselves, ॿारनि वॾे नांग खे पंहिंजो पाण झलियो। I myself heard these remarks, मूं इहा ॻाल्हि पंहिंजो पाण ॿुधी, इहो तबसरो पंहिंजो पाण ॿुधो। रिमार्क्स माना ॻाल्हि, तबसरो केरु का ॻाल्हि करे कंहिंजे बारे में। In this stage we shouldn't ride bikes ourselves, हिन मरले में हिन वक़्तु असांखे पंहिंजो बाइकूं जेके से बाइक जेका असां पंहिंजो पाण हलाइणु घुरिजे। आई नो यू डिड नॉट टेयर द पेजिस यूअर सेल्फ, मूंखे ख़बर आहे त इहे पेज तो पंहिंजो पाण न फाड़िया। ही हिमसेल्फ पेंटेड द वॉल्स, हिन दीवारनि खे कलर पंहिंजो पाण कयो। राहत डिड इट हिमसेल्फ, राहत इहो पंहिंजो पाण कयो। शी विल टीच अस प्रोनाउन हर सेल्फ, उहा असांखे प्रोनाउन पंहिंजो पाण सम्झाईंदी ॿुधाईंदी। ठीकु आहे, हिते पाण खे न ॿुधायो पियो त जेको सेल्फ किथे एड करिणो आहे, सेल्फ किथे एड करिणो आहे। ओके, सॼी डेफिनेशन ॿुधाई, कीअं पाण खे ख़बर पवंदी एम्फेटिक प्रोनाउन कहिड़ो आहे, किथे आहे। ओके, हाणे वरी एक्सरसाइज नंबर 2 पाण खे ॾिनो पियो, चओ तो वर्क इन पेयर्स एंड टिक राइट और रॉन्ग फॉर ईच सेंटेंस। जेकर जुमिलो सही आहे त पाण आर कंदासीं, बाबा सही आहे, ऐं अगरि ग़लति आहे त डब्ल्यू कंदासीं, रॉन्ग कंदासीं। वी क्लीन द रूम अवर सेल्व्स, सही प्रोनाउन लॻल आहे अवर सेल्व्स, एम्फेटिक प्रोनाउन सही लॻल आहे, पाण कयो राइट आहे। नंबर 2, ही ओपन द डोर हर सेल्फ, पाण खे ख़बर आहे हीअ आहे त हिमसेल्फ ईअं खपे, माना रॉन्ग आहे, ग़लति आहे। नंबर 3, आई बॉट दिस पिक्चर माई सेल्फ, आहे सां गॾु माई सेल्फ, राइट, सही आहे। नंबर 4, वी danced ourselves, सही लॻल आहे, आर सां वी सां गॾु ourselves। ओके, नंबर 5, आई didn't run myself, सही आहे, ओके, राइट ॾिनो आहे पाण। शी washed the plates herself, सही आहे, राइट, आर ॾिनो आहे पाण।
नंबर 7 यू यूर सेल्फ स्विम इन द समर, राइट, सही आहे, आर ॾिनो आहे। ओके, हाणे हीउ सॼो एम्फेटिक प्रोनाउन जी डेफिनेशन हुई, किथे किथे यूज़ थिए थो, कीअं यूज़ थिए थो, जुमिले में कहिड़े हिसाब सां यूज़ थिए थो, इहो सॼो पाण में सम्झो। अगरि वधीक तव्हांजी प्रैक्टिस कंदो तव्हांखे सम्झ में ईंदो। ऐं नेक्स्ट वीडियो में वरी पाण ॾिसंदासीं कहिड़ी एक्सरसाइज़ आहे, उन ते डिस्कस कंदासीं।